जय धर्मेस। इन्ना बिफे गही उल्ला नू नम्है सरना समाज नू सरना नू इन्ना हर बृहस्पतिवार के बरना गही चिंता और बरना गही जो दव ओन्टा संदेश चिताना गही काम मना लगी रई। तो एन चाहोन का इन्ना ये टिक्को पद्दा, सेवाड़ी और करंजटोली, ई तीन ठो पद्दा गही सरना हिको। और ई सरना नू पहले मान मना लिया, लेकिन अक्कुन धर्म बहिन और कुछ भाईर गही अगुवाई ती सरना नू इन्ना बिनती भजन और प्रार्थना मना लगी रई। तो एन चाहोन कि ये समाज गही जो दव लेखा संदेश चिआ गे जो बाबस बरचका रअस काफी गेच्छन ती और इन्ना ई सरना नू आस दर्शन नंजस और एरर के आस गे एकासे लग्गा लगी, अपन परिचय तेंगते हुए तेंगोस। अथी, राँची पंचम नगर। हाँ, तो यहाँ तो हमरा जात बहुत पीछे है, ऐसा पीछे नहीं रहना चाहिए। बाहर से हमरा देश में आ करके आदमी कितना उन्नति कर रहा है, और हम लोग यहाँ का जन्मभूमि आदमी है, और हम लोग इतना मेहनत करते हैं, लेकिन पीछे काहे हैं? हम लोग का विचार सही नहीं है, इसलिए हम लोग पीछे पड़ल हैं। हम ही लोग को सारा जनता, बाहर का आदमी आ करके दबा रहा है। हैं? तो ऐसा नहीं होना चाहिए। हम लोग को एक होना चाहिए। हम लोग को पूजा स्थल है, गांव में, घर में, जितना तरह का भी कार्यक्रम होता है, वहाँ पर आदमी को सबको जुट करके, मिल जुल करके उसको आगे बढ़ाने के लिए कोशिश करना चाहिए। चलिए, ठीक है, हम आपसे भी चाहेंगे, आप संदेश दीजिए, आप अपना परिचय देते हुए। तो होरमारिन जय धर्मेस। जय धर्मेस। इन्ना टिक्को, सेवाड़ी, करनटोली गही मझी नू चाला अड्डा नू बरचका भाई बहिन, मइय्याँगर, छोटे छोटे ख़द्दारिन, सौंसे जिया तो जय धर्मेस। जय धर्मेस। तो इन्ना इसन बरअर की बड़ा दव लग्गा लगी। निम्है जो विधि व्यवस्था रई अदिन एरर की जो इन्ना नीम आगे तरा मइय्याँगर और ई भाई गुट्ठियर आगे तरा जो काम नना लगदर, बड़ा सुंदर बात रई। और जो ई कम संख्या नू बरदत, अदिन जादे नन्ना गही प्रयास एक एम्है भइयोस चितरंजन भइयोस गही माध्यम गने एक ओन्टा संदेश एन इसन तेंगा चिआ लगदम। तो आ संदेश हिके एल्चना मल्ला, जैसे अक्कुन ई राँचिन ती बरचस, पाही बरचका रअस समधिस, एंग्है कठर मोड़ पंचम नगर ता, और ईस गे हूँ एरर की बड़ा दव लग्गिया, ईस गे पता मला, ईस गे अनादि प्रार्थना गही एक संदेश मल ख़क्खरा ख़ने इसन ई अड्डा नू धर्मेस ओन्दरस। तो आस गे ख़क्खरो कालो हुरमिस तिम, ठीक रई। तो इन्ने लेखा आलर गही ओन्टा ओन्टा सोच अम्बरकी करकी रई, तो धरम अड्डा नू बरनर होले हुरमी आर गे अन्न धन बाल बच्चा मने सारा संपत्ति आर गे इस्तिम मने कि नांग आदि काल ता आलत हिकदत, आदि धरम ती नांग प्राकृतिक ही पूजा नन्नू आलत हिकदत, सिले इदिन अख़ना गही काम नन्ना रई और इदिन अख़ना चाहिए। तो इवंदम बअर की होरमारिन जय धर्मेस। और मल बरआ लक्कत तो अक्कुन बरआ लक्कनर मइय्याँगर तो निंगा एकासे लग्गा लक्की रई? तो ईद गा बढ़िया बात तिम हिके, ईद गा बढ़िया इदिन होरमर मिलजुल के बरना चाहिए और ई सब नन्ना चाहिए, मतलब एकले नू गा मल मना सकी, मतलब। हाँ। और एकले गही का मल्ली। और एकले गही मल्ली भी। तो नीम हूँ बरओर हर बृहस्पतिवार के? कैसे मतलब बरना पड़रो? हाँ, ओन्टा टाइम उइके बढ़िया से, है मला साहब? टाइम गुट्ठी उइके बढ़िया से, और मइय्याँगरन गुट्ठी बढ़िया साथ चिके, ठीक रई? हाँ, तो नीन साहेब तेंगा, निंग्है नामे तेंगा? हाँ, नामे सिंघा। सिंघे से हम असल। अच्छा, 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 हाँ, हाँ। तो इन्ना हर बिफे की बरना की कोशिश नना। हाँ। है मला? हाँ, धरम अड्डे काम पद्दा, तब बरआ सकते धरम का, हाँ। हुरमी उसन धरम दिम हिके। नीन अस्ता धरम मना। हाँ। धरम अड्डा बरचके तो नीन दूसरे तो एन निंगन भी चाहोन कि जो मइया कर बरालनर ईर गही हौसला और ईर गही हिम्मत चिआ कि कुछ बढ़िया संदेश चिआ। जय धर्मेस। एंग्है नामे बिरसा उराँव, एंग्है पद्दा हिके सोसा। तो इन्ना टिक्को पद्दा नू सेवाड़ी और करंटोली गही चाला हिके। ई नम्है धर्म स्थान हिके, आदिवासिर गही मूल धर्म सरना हिके। तो सरना अड्डा नू नमा गे, होरमर गे, भाई बहिनर गे बरना चाही। और जो भी अक्कुन बरआ लगनर, आ मइयर गे विशेषकर इन्ना सहयोग चिअना चाही और आर संगे बरना गही चिउट नना चाही, ताकि आर गे भी मनोबल ऊँचा मनो और आरिन एरा ती और भी तमाम भाई बहिनर पद्दन रअनर आर गे बरना चाही। नम्है ई जो सरना जो धर्म नम्है ईद नम्है आस्था गही अड्डा हिके, और इसन नू नम्है जो भी रई, इसन नू रई, तो नमा गे इदिन मान सम्मान लेके ध्यान चिआ ती ई अड्डन बरना चाही, और इस्ते नमा गे अपन एड़पा खतरी सुख शांति, परिवार सुख शांति, और अन्न धन गही अन्ने सुख शांति गही इस्ते नमा गे बेद्दना चाही। इन्ना नम्है आलर ई सुख शांति नू बेद्दा गे तरह तरह अड्डा नू कालनर, नन्ना अड्डा कालनर, आखिर निंग्है मूल धर्म रई, सरना धर्म रई, और सरना आयोन ती निंगा हुरमी ख़क्खरा लगी, तो ई अड्डा नू होरमर गे बरना कोशिश नना चाही। अतरा इतरा जितरा भी काला लगनर, आर गे इन्ना अपन धर्मन, अपन कर्मन और नम्है जो मूल जो स्थान रई, चाला आयो, अदिन इन्ना याद नन्ना की जरूरत रई। काहे कि एकसानु कालय, अपन आयो, अपन आयो तो मनी और दूसरा आयो, दूसरा मनी। चाहे नीन जय दिन कालय, लेकिन असन निंगा भी सौतेला लग्गो, जो इसन निंगा मान सम्मान से, या निंगा इसन आवाज से, या जो भी इसन नीन नना बेद्दय, खुल के ननोय। असन नीन डरे छुपके या दब्बरा ती ननोय, तो निंगा असन एन्दरा धर्मेस ख़क्खरो, एन्दरा चाला आयो ख़क्खरो, नीन तो असन आर्थिक रूप तरते, मतलब अंदर से, मानसिक रूप से नीन कमजोर मना ती कादय। दिखावा के लिए जरूर नम नन्ना समाज नू इन्ना जोड़रा बेद्दालदत या काला बेद्दालदत, अइय्या नमा गे मजबूती मल बरओ। तो एन गा बआ बेद्दन कि तमाम नम्है बहिनारिन, आयोरिन और एंग्है भाई रअनर आरिन इन्ना साथ जैसे अक्कुन बहिन गर बरआ लगनर, बरनर गुट्ठी, और नम्है समाज नू बहुत सारे अपशब्द गुट्ठी या नम्है धर्म के प्रति नम्है आलर दिम जो शिकायत गुट्ठी ननोर या नन्नर गुट्ठी, तो आरिन एकासे नीन संदेश चिआ बेद्दय? तो इन्ना नम्है असली नम्है धर्म एन्दरा हिके, नम्है धर्म अड्डा एकसन हिके, इन्ना अदिन अख़ना की जरूरत रई। और नम अख़ोत भली भांति जानकारी जब मनो कालो कि नम्है वास्तविकता नम बआ गे सरना हिकदत या पूजा नना गे सरना हिकदत या मना गे सरना हिकदत, जब ई चीजन नम अख़ाम बल्लोत तो इन्ना बअनुम रओत। इन्ना नमा अख़ना रई कि नम आदिवासी समाज गही नम इन्ना चाला आयो सरना मा बआ ती नम गुट्ठन आवाज चिओदत, चिदत, लेकिन आर नम भेलू चिओत, नम विश्वास चिओत, तभिम ई अड्डा नम साथ चिओ नमा गे ज्ञान से, बुद्धि से, तरह तरह से नमा गे ज्ञान चिओ। और एन्ने लेखा जो कछनखरनर आर चाहे आर अनजाने ती तो कछनखरनर या जाने ती तो कछनखरनर, आर सरासर गलत कछनखरनर। एका आयो गही गोद नू आर जनम होचकनर, उज्जा लगनर, और आर गे हवा पानी ख़क्खरा लगी, अदिन इस तरह का मल कछनखरना चाहिए, ईद गलत हिके। तो एन्ने बआ बेद्दन कि इस तरह निंदा शिकायत मल नन्ना चाहिए, चाहे एकअम बहिनर बरनर, एकअम भईर बरनर, या एकअम बाबर बरनर। आरिन निंगा बरआ तुकी तो मल बरआलदय, लेकिन बरूर नीन केटी साही या अम्बा नना। अगर निंगा समय मल ख़क्खरी भी अच्छी बात रई, समय ख़क्खरी अन्नु अच्छी बात रई, मल ख़क्खरी तो एड़पा नुम नीन अपन सरना झंडा रई, अइय्या नीन चाला आयो गही धर्मेस नामे ती नीन अपन पूजा पाठ नना, जो भी निंग्है विधिवत रई, अदिन नना ती नीन असगले अपन सुख शांति खतरी नीन आशीर्वाद होआ। तो ई सरना नू ई भाई गर दिम, धर्म भाई गर ईर सुरु नंजकानर, तो नमा गे होरमर गे इन्ना गे अख़ना रई कि नम्है सरना धर्म हिको और सरना धर्म नू बरऊ आलारिन, भाईरिन, बहिन गारिन, दीदी गारिन, गुट्ठी होरमारिन जरूर मदद ननके, सपोर्ट ननके। इन्ना नाम बरऊ बहिन गारिन गुट्ठी हूँ जो अनाप शनाप कछनखरदत बअदत, आद नम्है बहुत बड़ा कमजोरी हिको। और बहिन गारी बारे नू अगर उल्टा सीधा कछनखरदत तो निंग्है जिंदगी नू, निंग्है पारिवारिक जिंदगी नू बहुत सारे दुख तकलीफ और परेशानी बरओ। से ले मल बरदय कोई बात मला, लेकिन जो बरआलनर आरिन मदद ननके और कम से कम अपशब्द अमके बआ और ईर गही मनोबल एकसना की कोशिश अमके नना। इन्ना नम्है समाज नू एन्नेम अगर भाई बहिन गर गुट्ठी बरआ लगनर चाला टोंका गुट्ठी नू, आरिन नाम अगर अत्रा अत्रा कालनर आर से कोई दिक्कत मल मनी, लेकिन आर बरनर आरिन नाम शिकायत नन्दत, निंदा नन्दत, से ले नम्है सरना समाज नीन एकासे नाम खटरा लक्कदत और एकासे नाम तितरी बितरी मनर की नम्है समाज एकासे एसरा लगी। हुरमी तरा नम्है मानसिक रूप से नाम खटरकत केरकत, विचारिक रूप से खटरकत केरकत, संगठन रूप से हूँ खटरकत केरकत। लेकिन इन्ना नाम चाला अड्डा नू ध्यान चिओत और चाला अड्डा नू बरओत और एन्नेम दव दव कछनखरओत और दव दव नाम विचार ननोत तो नम्है सरना समाज ता होरमा आलर ई चाला टोंका नू बरअर की होरमर समटरोर। तो एन चाहोन कि मइया गारिन हूँ कुछ संदेश चिओर। जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो नमा अगर नीम सहयोग चिओर तो एम भी होरमारिन गुचा बआ की ओन्द्रोम और एन्नेम एमन हूँ एरा एरा की होरमर बरओर और एम ओन्द्रना की कोशिश ननोम होरमारिन। तो बहुत दव ले एन्नेम सपोर्ट नन्ना की जरूरत रई। नीन तेंगा मइया। निंग्है एन्दा नामे को मइया निंग्है? फुलमीना केरकेट्टा। हाँ, हाँ, तो पहले तो घरे थे हो, तो आवत है मइया मन के तो कैसन लागत है तोके? हाँ, बहुत अच्छा लागत है। और आगे आत रहा तो और बढ़िया लागत रहे, तो नहीं आवत रहा है तो अब तो सब तो हिम्मत नहीं करन मइया, देख के आदमी हमनी का समाज इतना का कहबे, भाड़ू होई गेलो है कि जे अच्छा काम करावन से मन के नहीं, शिकायत निंदा करन और हिम्मत नहीं करन बहिन मन के, लेकिन जब से ई जगह आए हिये से समय से तो पूजा पाठ करते रहिए ला, पानी उनी ढालते रहिए, सब कुछ करते रहिए। बहुत बढ़िया, मइया के ताली बजा दो एक बार। पहले तो नहीं आवत रहिए, तो जब से ई जगह शिफ्ट होई है, से समय से आइए ला। चल, ठीक है, बहुत बढ़िया। और अक्कुन ई मइया अगुवाई नना लगी रई, ई मइया हूँ से ओन की दो संदेश दव लेखा चिआ और इन्द्रिम भी बओर आर गही शिकायत उकायत थोड़ा सा ना सहनशील मनना चाहिए और धर्मेस एन्नेम सहनशील कमाने का। इन्ना नम्है समाज में बहुत सारे अगुवाई बरनर, लेकिन जो धार्मिक अगुवाई ननू आलर बहुत ही कम बरनर। तो नीन अपना परिचय तेंगते तेंगा मइया, ई मइया दिम इसन अगुवाई नंजा और इदी की पहल तिम इन्ना इसन ई सरना नू पूजा और प्रार्थना शुरू मंजा। जय धर्मे। जय धर्मे। सौंसे जियन ती होरमारिन जय धर्म। तो एंग्है नामे हिके रुक्मणी उराँव और पद्दा सिवाडी और कुन टिक्को सरना नू बरचका रअदम एम। तो इन्दम पहोन एन की होरमारिन भाई बगारिन आयो बबारिन होरमारिन चाला टोंका बरना चाही। और सहयोग ददागर चिओर तो और अच्छा लग्गो। और चिअना नेका ददागर सहयोग तो होरमर भाई बहिन गर बरओर मरा ओन जुट मना के तो नम्है समाज भी आगे बढ़रओ। और ताकि कि नम्है सरना धरम माने वाला ख़द्दर गुट्ठिर हूँ, भाई बगर हूँ बनर की हर एन्दरा ना कनम सरना से एन्दरा मा ख़क्खरो, अन्ने सोचना मला नमा गे कि तक होरमर बरओर ओन जुट नम्है समाज आगे बढ़रओ, रीति रिवाज गुट्ठी हुरमी आगे हनी मनो कालो, हुरमी तो ख़ोख़ा मना लई। और अड्डन एरदन के होरमर कानर सरना गुट्ठी तो बहुत अच्छा लग्गी। एम्है हूँ इसन भाई बगर बहिन बगर बरओर मला तो और दव लग्गो। और एन्ने निंदा शिकायत तो मा बरना चाहिए कि ताकि के आर ख़द्दर गुट्ठी कानर बाकरे एकदम होरमारिन जय धर्म। और इस वीडियो के माध्यम से एन बआ चहोन कि ई आसपास ता जितना भी रअनर होरमर बरना की कोशिश नना और इन्द्रिम तरह के अगर दुख तकलीफ मनी तो नम्है सरना बरऊ आलारिन, मइया गारिन चाहे बाबू गारिन चाहे भाई गारिन हूँ नाम उल्टा सीधा बअर की शिकायत नन्ना की कोशिश नन्दत कि मतलब चाला कालनर से ले एन्ने मना लगी। लेकिन जीवन और मृत्यु नू अख़ना की जरूरत रई। नीन चाला मल बरआ लेके अन्नु हूँ दुख तकलीफ मना लिया और मन्नुम रओ। इन्ना उटीर मल बरआ लिया तो आलर मल गड़बड़ मना लिया या दुख तकलीफ मल बरआ लिया का बरआ लिया। लेकिन इन्ना बरआ लनर तो ईर मइय्याँ काफी भी, मतलब ई टाइप की कछनखरना की कोशिश अमके नना। ईर नम्है समाजन जुड़ोर हिकनर और नम्है समाज धर्मेस गही जो चाला अड्डा नू बरअर की इन्ना सेवा पूजा नना करनर तो ईर महान आलर हिकनर। तो दगी पद्दन ता ओन्टा छोटा सा एन और कत्था के साथ साथ नू भजन एदा बेद्दोन। दगे सुनुन नम्है। जय धर्मे। जय धर्मे। सरना टोंका नम्है डमाडोल मना, कुँड़ुख़ भैरो, एकासे बचाबओत सरना समाज आयो, एकासे बचाबओत सरना समाज। सरना समाज डमाडोल मना, मना लगी कुँड़ुख़ भैरो। सरना समाज डमाडोल मना, मना लगी कुँड़ुख़ भैरो। एकासे बचाबओत सरना समाज आयो। नीम ताली खरखा साहेब। एकासे बचाबओत सरना समाज। एकासे बचाबओत बचाबओत सरना समाज आयो, एका से बचाबओत नसा पानी। एका से बचाबओत सरना समाज आयो, एका से बचाबओत नसा पानी। सुरक्षित डमाडोल मना, मना लगे चलो भाइयो। सुरक्षित डमाडोल मना, मना लगी कुँड़ुख़ भाइरो। एका से बचाबओत सरना समाज आयो, एका से बचाबओत नसा पानी। एका से बचाबओत सरना समाज आयो, एका से बचाबओत नसा पानी। धर्म कुड़िया डमाडोल मना, मना लगी कुँड़ुख़ भाइरो। धर्म कुड़िया डमाडोल मना, मना लगी कुँड़ुख़ भाइरो। एका से बचाबओत सरना समाज आयो, एका से बचाबओत।